बलौदाबाजार जिला के बिलाईगढ़ ब्लॉक म झोला छाप डॉक्टर के द्वारा कोरोना के नाम म इलाज कर मोटा रकम ऐंठे के मामला आगू आहे। दरअसल ये पूरा मामला ग्राम पंचायत पवनी के आय, जिहां तुमन साहू नामक एक झोला छाप डॉक्टर हे, जेन लक्ष्मणेश्वर कॉलेज खरौद म लैब टेक्नीशियन के पद म पदस्थ हे, जेन विगत कई बछर ले अपन प्राइवेट क्लिनिक भी संचालित करत हे, जेन बेहतर इलाज के दावा कर मरीज मन ले मोटा रकम वसूल करथे। शिकायतकर्ता मुकेश साहू के मानिन त ये डॉक्टर साधारण से साधारण बीमारी ल गंभीर बता के मरीज के परिजन मन ले मोटा रकम वसूलथे। ये बात के जानकारी शिकायतकर्ता ल तब होइस, जब कुछ दिन पहिली अपन महतारी के इलाज कराए बर ओकर क्लिनिक पहुंचिस, जिहां डॉक्टर तुमन साहू के द्वारा मरीज के लो बीपी, फेफड़ा म संक्रमण अउ खून के कमी बता के बिना कोविड टेस्ट के कोरोना इलाज शुरू कर दिहिस, जेकर ले मरीज के हालत बहुत ज्यादा खराब हो गइस। ओकर बाद परिजन ले मोटा रकम के मांग करिस। शिकायतकर्ता बताइस के मामला म बिलाईगढ़ थाना अउ बिलाईगढ़ एसडीएम ल लिखित शिकायत दे चुके हे, फेर अभी तक कोनो कार्रवाई नइ करत हे, जेकर ले पीड़ित हताहत होके मीडिया के सहारा लेके ए मामला म जांच कर दोषी डॉक्टर के खिलाफ कड़ा कार्रवाई के मांग करे हे। साथ ही सबूत के तौर म पीड़ित कना वीडियो प्रूफ भी मौजूद हे। तारीख को एसडीएम साहब के पास शिकायत लेकर पहुंचा। हमारे गांव में एक बिना डिग्री का डॉक्टर है, जो कि लोगों को कोरोना बता करके उसका इलाज करता है, जो बिना किसी जांच के, बिना किसी रिपोर्ट के लोगों को बोलता है कि कोविड टेस्ट मत कराओ, मेरे से इलाज कराओ, और बिना किसी जांच के वो इलाज करता है। और घातक जो कोरोना में यूज़ होने वाली दवाइयों का यूज़ वो करता है, इसका वीडियो प्रूफ मेरे पास है पूरा, और पैसा ऐंठने का काम करता है। ऐसे कई ग्रामीणों से वो हमारे गांव के पौनी के कर चुका है, और कई लोग से, अधिकांश लोगों से मोटी रकम वसूल करता है। क्या नाम है डॉक्टर का? डॉक्टर का नाम है तुमन साहू। कहाँ के निवासी है? पौनी का। पौनी के तुमन साहू के विरुद्ध अवैध रूप से जांच करने का शिकायत आया है। तुमन साहू एक झोला छाप डॉक्टर, उसके पास कोई डिग्रियां नहीं है। उनके द्वारा शिकायत आया है कि वो लोगों को कोरोना बता करके इलाज करता है। सूचना मिली है, मैं अचानक छापामार कार्रवाई करके उसके विरुद्ध कठोर कार्रवाई करूंगा। क्या थाना से या स्वास्थ्य विभाग की टीम लेकर? स्वास्थ्य विभाग की टीम और पुलिस को लेकर के मैं स्वतः जाऊंगा और छापामार की कार्रवाई करूंगा। इहाँ रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।